स्वयं व्या प्रथिका पुराणां महा ु व्ययम् छन्दां श्रीयस्य पर्णानि वे

स्य जय ईश्वर यस्माक्षर श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे नाम पञ्चमोऽध्यायः आर्पणस्तु जय भगवद्गीते मलमिहारिणिनि सुन्दरसुपुनीते जय भगवद्गीते कर्मसुमर्मप्रकाशिनि कामासक्तिहरा तत्त्वज्ञानविकाशिनि तत्त्वज्ञानविकाशिनि विद्याब्रह्मपरा जय भगवद्गीते निश्चलभक्तिविधायिनि निर्मलमलहारि शरणरहस्यप्रदायिनि शरणरहस्यप्रदायिनि सबविधि जय भगवद्गीते रागद्वेषविरारिणि कारिणि मोद सदा भवभयहारिणि तारिणि भवभयहारिणि तारिणि परमानन्दप्रदा जय भगवद्गीते सुरभावविनाशिनि नाशिनि नाशिनी तमरजनी दैवी सद्गुणदायिनी दैवी सद्गुणदायिनी सजनी जय भगवद्गीते सिखावनी हरिमुख की मानी शास्त्र की स्वामिनी सकल शास्त्र की सकल शास्त्र की श्रुति जय दया सुदावन सावनी मातु कृपा की जय हरी पद प्रेम दान कर पद प्रेम दान कर अपनों कर लीजे जे जय गीते जय गीते जय गीते हरि हिर कमल हारिणी कमल विहारिणी सुंदर सुपुनीते जय भगवद्गीते जय भगवद्गीते जय भगवद्गीते